का हो भैया? हाँ आज तो लगा था मुंड में वाला अकेला अकेला मारा था। तो का करे केवल तुम अकेले अकेले मारत नहीं तने हम एगो सवाल पूछी बता देबा? पूछा एगो ना चार को पूछा तुम पूरा बता देब हम। बता देबा? हाँ तो तनी बतावा तो पूछा कौन ऐसा फल है कि 4 गो स्वाद मिलेला? बाक बुरबा छोट मोट बात पूछवा समझ तोहर से आगे तोहन का बतावा तो कौन होगा फल? तड़कुल है तड़कुल। अच्छा हाँ ऊ कैसे? ओकर देखलस ह ऊपर वाला बनिया बनाई रहेला हाँ, हाँ, आ जब हाँ। को में तड़िया चुएला हाँ, हाँ, हाँ। ओकर एगो स्वाद। अच्छा जौन तरिया चोला ऊ तो हम पियले हैं। हाँ। वो जाके अपने ससुरारी। हाँ एगो ता- सोच पहले बस होकर ना हाँ, हाँ। एगो भाई हाँ, आ एगो जौन बाकी ओकर फरवा होला हाँ, हाँ, तो ओके काट के पैपिया लगा के हाँ, हाँ, पी ले जब पनिया हाँ। एगो ओकर हाँ, स्वाद। 2 गो भइल। और भइल। बता, और बतावा। आ एगो फल होला ओकर आ जौन बाकी उहे ऊपर से फरवा चू जाला पाक के हाँ, हाँ। तब ना पहले छोड़ रही जा हाँ। तब लबनिया लपेट के लकड़िया में खाई जा। अच्छा और पियरका। हाँ, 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 एगो बहुत उ खइले बानी, स्वाद। बहुत खइले बानी हम। आ एगो उहे खा के ओने फेंक दे घुरावा में अच्छा। हेते तो लाफ निकल जाला। हाँ, हाँ, निकला के हाँ, बाद ओमे से फिर फारल जो करा के ना हाँ। ओमे से खोवा निकलेला निकलेला। खूब। हाँ, हाँ, एगो उ निकलेला। स्वाद। अरे मदे गला। भैया तू तो तो बड़ा हम तो छोट मोट बात आके पूछबस हमरा से अरे हम सबसे मदे बड़ भैया, पूछा से बात आके तू तो बड़ा वैज्ञानिक वाला हो। तू तो हर बात बता देत हाँ वाला। तो अवरी का पूरा बलिया गाँव वाला हमसे पूछा खातिर। अच्छा। बलिया गाँव। हाँ। हाँ अरे तू तो बड़ा वैज्ञानिक वाला। तब भैया हम चलत हैं। हाँ जो तू बाकी पहले भेज दियो हमसे पूछे वाला।